अगर आप भी चाहते हैं यम चौहान फिल्म की ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे तो चैनल को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। हरावा तोरे इंतजार दिनों राती तोरला भरावा ससुरा से मिले कभी अइबे नई हरावा तोरे इंतजार दिनों राती तोरला भरावा हमारा के काहे भूले गइले भंडार संगे गइले ये छबारी वखारी में धान कुटावा वाले भटार संगे गइले ये हमारा जिंदगिया से कैलू तू खेला रात में फटार के कई बेरी लेला हमारा जिंदगिया से कैलू तू खेला रात में फटार के कई बेरी लेला हमारा से खाई खेली भैले ते सयान रे तब कहे यता नाता करे ले गुमान रे हमारा के काहे भूली गईले भंडार वाली भैले ये छवारी वखारी में धान कुटावा वाले भटार संगे गइले ये छवारी भटार संगे गइले ये छवारी भटार संगे गइले ये छवारी वखारी में धान कुटावा वाले भटार संगे गइले ये छवारी हो हमारा के काहे बिसारा वाले भटार संगे गइले ये छवारी निर्मल सामानी के तू दिले बाड़ी धोखा रामू निषाद के तू दिले बाड़ी मौका निर्मल सामानी के तू